by मृत्युंजय प्रेमी। आइल बानी ठीका में पहिला बार धीरे खटाई तनी ए ठिकादार पढ़े के उम्र में पहिला प्यार तब काहे फटे में फाटे तोहार धीरे खटाई तनी ए ठिकादार धीरे खटाई तनी ए ठिकादार आइल बानी ठीका में पहिला बार धीरे खटाई तनी ए सरकार पढ़े के उम्र में पहिला प्यार तब काहे फटे में फाटे तोहार म्यूजिक बाय नीरज रवि रिकॉर्डिंग स्टूडियो चिरैया रोड बहुअरवा। घर के मजबूरी रहे पैसा के दिक्कत ऐसे कटा के अहिनी रेलवा के टिकट घर के मजबूरी रहे पैसा के दिक्कत ऐसे कटा के अहिनी रेलवा के टिकट हमारा पैसे कोई नयत अचार हमारा पैसे कोई नयत अचार आइल बानी ठीका में पहिला बार धीरे खटाई तनी ए ठिकादार पढ़े के उम्र में पहिला प्यार तब काहे फटे में फाटे तोहार म्यूजिक बाय नीरज सागोर संगम के ऐसे न सताई बिटू दीपक नहीं है रह पाई सागोर संगम के ऐसे न सताई मृत्युंजय प्रेमी नहीं है रह पाई रवि काहे बनेला हथियार चुनला काहे बनेला हथियार आइल बानी ठीका में पहिला बार धीरे खटाई तनी ए ठिकादार पढ़े के उम्र में पहिला प्यार तब काहे फटे में फाटे तोहार रवि रिकॉर्डिंग स्टूडियो चिरैया रोड बहुअरवा।